बुधबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना चेरता जे एन बचता लक्कन अयंग गही कत्था आखिरिन आधा नाम बचका रहचकत। तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत। हाँ, तो नाम ईरका रहचकत चेरता क्लास नू का दुखनी जे रई आद दुखे ती तंग्है जिनगी नू जे अंदा खिलपत दुखे रई, अदिन आद एरर की एन्देर डंडी पाड़ी। हाँ, एन निमन बाचका हूँ रहचकन का अगर निमा गे ई डंडी गही रागेन अगर अख़ना रई तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके, ताकि एन निमन ई डंडी गही रागेन दव लेकन तेंगर की बुझाबआ ओंगोन। हाँ, तो एन घोखदन का निमा गे ई डंडी टूड़का रई अदी गही रागे मेना तुक्की हअन, एन पा बेरो निम्है। हाँ, तो नाम चेरता ती आगे अख़ोत। हाँ, तो एन्देर मनी इया। हाँ, ई लेखा डंडिन दुखनी जे पाड़ी अदिन मेनर दुखनी तंग्यो जिया नू तौ खोबरारई दरा बई, हअय एंग्है कपड़े खोटरका एंग्है, यानी कि एन्ने लेखा कत्थन अगर बिटी बओ तो अयंग गे एकासे दुखे लगो, अदिन मिनी दुखनी तंग्यो और अदी गे एकदम अक्कय बग्गे दुखे लगी और आ जिया जिया नू खोबरारना, यानी एकदम घोख नू आद पड़ारा केरा, दुखे ती अदी गे जिया कया निंदिया केरा, एन्ने लेखा अदी गे मनी और अदी गही आद बई तंग्है भाग्यन बई का एंग्है कपड़े खोटरका एंग्है हुरमी उल्ला सस्ती दिम रहचा, यानी एंगा गे हुरमी उल्ला सस्ती दिम रहचा, पहें एंग्है ख़द्द ख़र्रर गे हूँ दुखे दिम धर्मेस गा एंगन पेल्लो बारिम रंडी नंजस ख़ने आद बई, यानी कि दुखनी गही तम्बस जे रहचस आस, यानी दुखनी सन्निम रहचा आ बारिम आस गही बबस नास मंजस केरस। हाँ, आगे ना इसन बाचका रई का मतलब पेल्लो बारिम एंगन धर्मेस रंडी नंजस, यानी कि विधवा नंजस एन्ने बअर की। हाँ। ख़नेम दुखनी तंग्यो बई, मेत रअना कोड़े का मेत मलका कोड़े, नितम नितम लौदस पसदस, यानी कि इसन जे बाचका रई का मतलब आद बई का मेत रअना कोड़े का मल मेत रअना कोड़े एन्ने बअर की आस नितम नितम यानी घड़ी घड़ी एंगन लौदस पसदस एन्ने बअर की आद बई। हाँ। अकय लोला चोन्हा ती उइदस पहें अदी गही ख़ोख़ा दुई झन ख़द्दर मंजर केरर ख़ने आ गोटी ललुस जोक दुलार मला नना हेल्लरस, यानी कि दुखनी गही जे आलस रहचस ललुस आस जोक उल्ला दुखनी लोला चोन्हा नना लगियस तौले आर रआ लगियर मुन्दा। ख़द्द ख़र्रा दुई झना, यानी दू झना ख़द्दर मंजर अदी ख़ोख़ा ललुस जोक दुलार बलार मल नना हेल्लरस, यानी दुखनी गने मल दव मना हेल्लरस और अदिन लोला चोन्हा मल नना हेल्लरस। हाँ। आस गही नियत बदलारआ हेल्लरा, उल्ला नितकी अरखी झरा ओनर दरा बरआ हेल्लरस, यानी कि ललुस गही जे घोख रहचा आद मलदव मना हेल्लरा, एकदम बदलारआ हेल्लरा, आस उल्ला नितकी झरा अरखी ओनर दरा बरआ हेल्लरस एड़पा। हाँ। ख़ने दुखनीद ललुसिन बुझाबआ लगिया, एन्ने अम्बा ओनर बअर, ख़द्द ख़र्रा गही जिनगी कमना रई। ख़ने आस बआ लगियस, नीनिम एंगन ओना गे चिअदी, एंग्है कमाई एन ओन्दन, निंग्यो गुस्ते मल ओन्दरकी रअदी। ख़ने आद एन्देर हूँ ननो, एन्देर ननो मुत्ती कत्था गा रहचा आद, यानी कि मतलब ललुस जे रअदस आस नितकी उल्ला झरा अरखी ओनर की बरदस ख़ने दुखनी जे रई आद बुझाबई का एन्ने झरा अरखी अम्बा ओना, ख़द्द ख़र्रर गही जिनगिन कमना रई एन्ने बअर की। होले आस उल्टी दुखनिन केबदस का एन एंग्है कमाई, एन नुकरी नन्दन तो एंग्है कमाई एन ओना लगदन, निंग गुइते नीन निंग्यो गुस्ते ओन्दरकी रअदी का एन्ने बअर की आस बअदस और दुखनिन केबदस। हाँ। ख़ने दुखनीद एन्देर हुरमी कत्थन दुखेन सहअर की आद रई काला लगिया। हाँ। अन्नु हूँ उंखर बरआ लगियस अरा दुखनिन लौआ पसआ लगियस, यानी कि केबोस, इवंदिम बुझाबओस, अन्नु हूँ ललुस मल बुझरआ लगियस, तो एन्ने लेखा कत्था मना लगिया आर गही मझी नू। हाँ। ख़ने दुखनिन आस झरा अरखी ओनर की लौआ पसआ हूँ लगियस। ख़ने आद रूसी मनर तंग्यो गुसन बरआ लगिया। मलता ससरैर काला लगिया। ख़ने ललुस बआ लगियस, यानी कि झरा अरखी ओनर की आस लौआ पसआ लगियस दुखनिन होले आद ससरैर चेल कालो मला होले एन्देर नैहर चइल कालो, एन्ने लेखा अदी गही जिनगी मना लगिया। ख़नेम ललुस एन्देर डंडी गही रूपे नू बअदस। हाँ, ई डंडी जे रई टूड़का आद ख़द्दी नू पाड़नेर। हाँ, अगर निमन ई डंडी गही रागी हूँ अख़ना रई तो एंगन जरूर बअके, एन ई डंडी गही रागी जरूर तेंगोन निमन। हाँ, तो एरा डंडी एकासे रई। भुंगा भुंगा पेलो नैहर कादी, मैं दुलारो पेलो ए उला रओ। किर्रा बिड़दा पेलो एंगुसन बरओय, भई दुलारो पेलो ए उला रओ। एन्ने बअर की आस डंडिन पाड़दस। हाँ, दुख नी तंगियो गुसन काला लगिया, तंगियो हूँ बग्गे उल्ला मना लगिया, होले मलदव नना लगिया, बआ लगिया, अक्कु बिटी निंगन बीसियन चिच्चन, निंग्है एड़पा पली नू ननके ओनके अक्कु एन निंगन पोसआ पुल्लोन। यानी दुखनिद हूँ नैहर काला लगिया और बग्गे उल्ला मना लगिया, होले तंगियो हूँ अदी गने मलदव मना लगिया और अदिन बआ लगिया का निंगन अक्कु एन बिंजियन चिच्चन बिटी, बीसियन चिच्चन, अक्कु निंग्है अपन एड़पा पली मंजा नीन अइय्यम दौले ननय ओन्नय अरा रअय, एन निंगन पोसआ पुल्लोन, एन्ने बअर की बआ लगी। ईद मानी कत्था नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुकेर इवंदा उल्ला नैहर नू सोबओर जोक उल्ला पाही गही रूपे नू बरनर आदिम ढेर मनी। हाँ, बग्गे उल्ला मना ख़ने एन्देर नैहर नू हूँ कत्था मलदव मना हेलरी, तो एन्नेम दुखनी गने हूँ मनी। हाँ, ख़ने दुखनिद तंग्है ससुरैर काला लगिया, ख़ने अदी गही सैस कुक्कन कप्पर दरा चींख़ी, अदिन एरर दुखनी बई, अम्बय चींख़य यो, इवंदा धर्मेस गही चिच्चका रई दरा, औरिम आद तंग्है आलस गुसन चइल काली। यानी कि दुखनिद अगर ससुरैर हूँ कालो होले अइय्या कालो, अन्नु हूँ तंग सैस कुक्कन कप्पर दरा चींख़ो एन्देर गे, यानी ललुस गही मलदव घोख अन्ने आस झरा अरखी नुकरी चकरी नन्नुम हूँ ओना लगियस। अदिन आद घोखा घोखा, ललुस गही तंगियो जे रहचा दुखनिन एरा एरा चींख़ा लगिया। हाँ, होले दुखनिद हूँ बआ लगिया का एन्देर ननो यो, धर्मेस गही चिच्चका रई दरा हुरमी आद तंग्है आलस गुसन चइल काली, यानी कि और तनिक उल्ला रई ससुरैर नू हूँ और आयोन बुझाबई और एन्देर इवंदा उल्ला आद असन इसन रओ, आलस गुसन तो काना मनी तो आद चइल कालो। हाँ, अन्ने लेखा मना लगिया। हाँ। औरिम आद तंग्है आलस गुसन चइल काली। अदी गही ख़ोख़ा और दुई झना ख़द्दर मंजर केरर। ख़ने गा ललुस और हूँ मलदव मना हेलरस, यानी कि दुखनिद अज्जु इज्जु नैहर नू रई, कभी ससुरार नू रई, अदी ख़ोख़ा आद एन्देर तंग आलस गुसन चइल काली और आलस गुसन काली तो और दू झना ख़द्दर मन्नर कानर। ख़ने गा ललुस और हूँ मलदव मना हेलरस, यानी कि आद अदी गुसन के आस गुसन केरा ख़ने ख़द्द ख़र्रर और मंजर, मुन्दा ख़द्द ख़र्रा मंजका ख़ोख़ा आस और हूँ मलदव मना हेलरस। हाँ, उन्दुल उरखर की, उंखर की बरचा ख़ने गा दुखनिन लौआ हेलरस, यानी कि उन्दुल उरखर की बरचा ख़ने गा दुखनिन लौआ हेलरस। एका अड्डा नू लौचस का दुखनिद खेआ खच्चिया, यानी कि इसन जे रई टाइपिंग मिस्टेक मंजकी रई। हाँ, इसन जे मन्ना चाही का उन्दुल ललुस जे रहचस उंखर की बरचस, एड़पा झरा अरखी ओनर की बरचस हन और दुखनिन लआ पसआ हेलरस। हाँ, और आस एका अड्डा नू लौचस का दुखनी खेआ कच्चिया, यानी कि झरा अरखी ओंडका ती आस एंगा होस हवास मल्ला, आस अकय जोर से दुखनिन पसदस का आस एका अड्डा नू पसदस का आद खेआ खच्ची। हाँ, दुखनी खेआ खच्चिया। अक्कु दुखनिन ख़ज्ज चिअर बरचर अदी गही हप्ता भइर मंजा का आस ओन्टे चिमचिम रअन पेल्लोन बेद्दर ओन्दरस, यानी दुखनिन ख़ज्ज चिच्चर और बरचर और हप्ता लेखा मंजा, ओन सप्ता लेखा मंजा, ओन पेठ लेखा मंजा का एन्देर ललुस जे रहचस ओन्टे चिमचिम ना रअन पेल्लोन बेद्दर ओन्दरस, यानी चिमचिम ना, यानी कि अकय बेस गोरनर और चिकन मकन पेल्लोन ओन्दरअर की आस एड़पा ओन्दरस, हाँ, बरचस। भैया अयंग ललुस ओन्दरस, जोक उल्ला ख़द्दरिन कोड़ेम नना लगिया पहें, यानी कि भैया, मतलब अयंग ललुस, यानी इसन जे बाचका रई का ललुस गा ख़ई ओन्दरस पुना आद जे रहचा आद ख़द्द ख़र्रारिन जोक उल्ला गा कोड़े नना लगिया, हाँ। भैया, अयंग गही ख़द्दर मंजका ख़ोख़ा ख़द्दरिन कोड़े मल नना हेल्लरा, यानी कि पहें भइयोस गही बग्गे ख़द्द ख़र्रर मंजका कन्ने आद जे रहचा ख़ोख़ा ओन्दरका मुक्का आद ख़द्द ख़र्ररिन कोड़े मल नना हेल्लरा, हाँ। ख़ने होरमा ख़द्दर अज्जु इज्जु मंजर केरर, यानी कि आ जे दूसरी मुक्का रहचा आद ख़द्द ख़र्ररिन अन्ने दव मल एरा खोजा लगिया, अदी करने ख़द्द ख़र्रर हूँ जे रहचर आर अज्जु इज्जु मंजर केरर, हाँ। अरा कोहा एड़पा एसरा केरा, यानी इसन एवसरा केरा बाचका रई, लेकिन इसन जे रई ईद, इदी गही एवसरा, यानी कि बहुत पहटा तरा आलर एवसरा हूँ बअनर मुदा इदी गही मानी कत्था मनी एबसरा केरा, हाँ। यानी कि औंदा कोहा एड़पा दव ले रहचा आद एन्देर एबसरा केरा। औंगे नाम होरमारिन अरखी झरा दिम मोख़ी। मानी कत्था हिके का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेग नियम गे झरा अरखी कमचका रई, मुदा नम्है आलर जे मन्नर अरखी झरा नू डुबुरनर कानर और अरखी झरा दिम एड़पा आलरिन कोहा कोहा एड़पन एबसई चिई, कोहा कोहा एड़पन बुड़ाबई चिई, ईद मानी कत्था हिके। तो ई ख़ीरी नू हूँ जे ललुस रअदस अदिन आसिन झरा अरखी दिम डुबाबई चिई और औंदा दव भरल पुरल एड़पा एन्देर खुटरई काली। तो इसन मानी कत्था नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता कत्थन इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम ख़ीरिन दव लेकन बुझुरकर हअन और ख़ीरी गही मेन्ता उतारा निमन अगर अख़ना रई तो एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निमन ई ख़ीरी गही मेन्ता उतारा हूँ नन्तोन चिओन का निमा गे एकासे परीक्षा गुट्ठी नू, बिड़ना गुट्ठी नू मेन्ता मिनी, हाँ। तो एन घोखदन का निमा गे ख़ीरी दव लगिया हन, ख़ीरी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब हूँ जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे। दव माख़ा होरमारिन।